ख़बर मां शेयर कंदासीं। जोंगठुल रोड ते ट्रक जे टक्कर में रस्ते वेंदड़ वॼणा फौती विया आहिनि। ट्रक रस्ते वेंदड़ ॿिंदड़नि मथां चढ़ी वई, जंहिंजे नतीजे में ॻोठ जाड़े जो रवासी फिरसन मोहम्मद सिद्दीक शेख ऐं नौजवान जावेद मंगलाणी मौके ते ई फौती विया। जोंगठुल रोड ते ट्रक जे टक्कर में रस्ते वेंदड़ वॼणा फौती विया आहिनि। ट्रक रस्ते वेंदड़ ॿिंदड़नि मथां चढ़ी वई, जंहिंजे नतीजे में ॻोठ जाड़े जो रवासी फिरसन मोहम्मद सिद्दीक शेख ऐं नौजवान जावेद मंगलाणी मौके ते ई फौती विया। जोंगठुल रोड ते ट्रक जे टक्कर में रस्ते वेंदड़ वॼणा फौती विया आहिनि। ट्रक रस्ते वेंदड़ ॿिंदड़नि मथां चढ़ी वई, ॻोठ जाड़े जो रवासी फिरसन मोहम्मद सिद्दीक शेख ऐं नौजवान जावेद मंगलाणी मौके ते ई फौती विया। ब्रेकिंग न्यूज़ अवां सां शेयर कई पिया। जोंगठुल रोड ते ट्रक जे टक्कर में रस्ते वेंदड़ वॼणा फौती विया आहिनि। ट्रक रस्ते वेंदड़ ॿिंदड़नि मथां चढ़ी वई, जंहिंजे नतीजे में ॻोठ जाड़े जो रवासी फिरसन मोहम्मद सिद्दीक शेख ऐं नौजवान जावेद मंगलाणी मौके ते ई फौती विया। इन जा वधीक तफ़सील मालूम कंदासीं अब्दुल कादिर पहोड़ खां। जी अब्दुल कादिर, आगाह कजो। जी बिल्कुल, जोंगठुल रोड ते अफ़सोसनाक हादसो पेश आयो आहे। ट्रक जो बच्चे खे टक्कर लॻो आहे, जंहिं मोहम्मद सिद्दीक शेख ऐं नौजवान जावेद पुलिस पहुची करे लाशनि खे खणे अस्पताल में आहे। जॾहिं त फौत जी मेहरबानी अब्दुल कादिर तफ़सील ॾियण जे लाइ।